ननदो ए सुनो ताड़ू जवन देख के तोरे भैया से बियाह कैले रहनी तोरे भैया में अब ऊ बात नहीं खे रह गई। इतना दिन हो गई बाहर गई बड़न एक बेरी हमार सूद ना लेलन। इतना सुघर मेहरारू छोड़ के कैसे उनका बारी रोल जातो है का बताई। फोनवो करेलन न तो हमेशा हमके डटते रहलन। पहले कितना हमसे प्यार करत रहलन। जब कहीं हमके ले आके 4 चौमीन खियाए दो तुरते बजरिया दौड़ल जात रहलन। लेकिन अब जाने लू ननदो का करलन सुना बतावत है। तोहर भैया पहले रहले मुहवा चाटत हो हमेशा अब तो डांटत रहेलन। सुनलू ननदो पहले तो जब जहाँ तनिको मौका मिल जाए ना झट देना पकड़ लेते रहले अखबारी में। अब तो मौका मिलियो जाला ना तब वो सोचल कले हमसे दूर रहो कितना बर्दाश्त करी। तोहर भैया पहले हरदम मुहवा चाटे हो हमें तायब तो डांटत रहेलन। पहले जैसे तोहरे भैया में अब कोनो बातें नहीं रह गई। एकदम हम भी आ गई बानी। आखिर में कितना बर्दाश्त करी हम मेहरा रुए न है कितना बर्दाश्त करे। लेकिन ए नंदो सुना तोहरे भैया का खेला बतावत लागे कोनो से बात चक्कर यही से बोले अट्टर पट्टर। चल गई तोहार कोनो सौती से चक्कर हो लागे कोनो से बात चक्कर यही से बोले इहे देखी छाती हमर फाटे हो हमेशा ननदो जब फोन करीला हमेशा हमके डांटते रहलन। कितना बर्दाश्त करे मत रोआ हमेशा हमके उल्टे सीधे कहेला। जब फोन करीला तब कुछ न कुछ कहेला काहे फोन कैली जा इतना सुघर मेहरारू छोड़ के जा मुर भुगौनु तोहरो बेड़ा पारे बा। बुझ गईली यही समय से हमें डांटेला तुहार कोनो सोती से चक्कर हो गइल बा। लेकिन ये नंदो आउ सुना कुछ मांगी झटली आवे हमसे रात दिन बतियावे। अब के ना पहले के बात है। पहले हम कहली कि फोन रखा कुछ काम करे के बा कहे नाही का काम करे के माई कहली हमर बहिनिया कहली तो हमरा से बतियाओ। कुछ मांगी झटली आवे हमसे रात भर बतियावे। भाभी हरदम छाटत हो हमेशा हमके डांटत रहेलन।
अब जाने लू कुछ पूछीला ना ना तो कब कुछ ले आवेलन, कुछ पूछीला तो डांट के हमके भगावेला। काहे पूछत बड़ी रे? बतावा हमार मरद वन से हम कुछ पूछी ना जा तो एक का बताइए बात तो एकदम मगध कर देले वन इतने ना और तोरे भैया के बताई सुना बतावा तनी। कहीं लगौने दोगे कले खा सैया फिर से हमके देखा कहिला गौने दोगे कले खा सैया फिर तू हमके देखा। प्रीति सिया राम हो, प्रीति सिया राम से हरदम प्रेम बाटे हो, हमेशा हमके डांटत रहेलन। प्रीति सिया राम से हो, प्रीति सिया राम से हरदम प्रेम बाटे हो, हमेशा हमके डांटत रहे।